जाती दादा तो छुआ मन के धैर के? अरे का कहबे सुमित्रा बहन, ये छुआ मन कर माँ हर बीमार रहे से घरी वो जमींदार से पैसा ले रहो। हाँ। तो रोज दिन आदमी भेजे थे, पैसा मांगत है, पैसा कहाँ से देबू, देवे नहीं सकत हो, हाथ खाली है। ये मन कर माँ भी मर गेलक, पैसा नहीं देबू हले काट के फेंक देबू कहत है। देख नी का कहबे तो इतनी छुआ मन के देखबे मैं जाए क्या होतो। जाबे लेकिन दादा जल्दी आबे, छुआ मन के मैं देख देबू बेटा। हाँ छुआ मन के मैं देख देबू, तो जल्दी आबे लेकिन। हाँ, हाँ। चला बेटा चला, बाबा आओ यहाँ। मुसरा गोर लगी मोके छोटे मालिक तोर के भेंट करे के ठीक है, भेंट होई गेले। हमिन तोरे ठिन जात रही। मैं तो बड़े मालिक ठिन जात हो। बड़े मालिक मोके भेजे कि बड़े मालिक से तो 50,000 रुपया ले। नहीं मैं 50,000 नहीं ले हूँ, मैं 5,000 ले हूँ। कहाँ 50,000 के ब्याज जोड़ के 50,000 नहीं हो लग? नहीं ये नहीं हो सकेला, ये गलत बात है, ये नहीं हो सकेला। देख मथुरा 36 गांव क्रांतिमन मोर नाम सुन के तर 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 कापे ना। मोर नाम भौवा कुकुर भुकेलाल बे, कर मुख से मोरे नाम निकलेला भौवा। लेकिन साला कुकुर वाह के नहीं सकेला, अरे भौ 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 करेला। नहीं मैं तो 5,000 रुपया ले रहा हूँ और 5,000 के सूदी मिलाल से जोड़ल से 10,000 होगी, मैं तो 10,000 दूँ और एक पैसा दे नहीं सकूँ। बड़े मालिक कर हुकुम है, अगर पैसा दे नहीं सकबे और जे जमीन बंधक करी सब जमीन हमकर हो जाई। और यहाँ से तो ठेपा लगा के जमीन के बंधक करी नहीं। आप बड़े मालिक कर हुकुम है कि हाथ के पांडु। हाँ मालिक। शोले फिल्म देखिस रे? नहीं देखो मालिक। अरे शोले फिल्म में देखिस तो कहाँ देखिस तो यार? शोले फिल्म में गब्बर सिंह ठाकुर का दोनों हाथ काट रहे, लेकिन आज मथुरा तो रेख के को हाथ कटाई, बुझले? अरे छोड़ा मैंने। नहीं। रावण दवाई की धारा जंगल में लेके फेंक दवा, रात भर में खून बह के अपने मर जाए। ए रुक तो, देख तो का उठो। देखो ना इधर इधर तो हाथ खून लगे, खून है ला, खून ला, इकर तो हाथे काटल है। हाँ आदमी तो जीते ही। ए चल एक घर लेके जा, पी के दवाई मन लगा दो पाओ। चल चल। जागला की का बाऊ? हाँ होसाई गेलक काका? हाँ होसाई गेलक का? हाँ मैं कहाँ हो काका? तो के तो मन आदमी मन काट के हुआ फेंक दे रहे हैं। हमने आइन दिले हैं। मैं कहाँ? ला ये तो और बेहोश हो गया। रोक मैं दवाई लेके आओ था ना। मोर बाबा कहाँ गेला? तोर बाबा मेहमान जाए बेटा, काल परसों आवी। हाँ आओ मोर फिर बैठा। मोर बाबा के देखवास लागत है। अभी जुन काल परसों तब देखबे। हाँ इतना दिन से कहाँ चल जाए? अभी जुन काल परसों। तन के का लखे बताबू बाबू, तन कर बाबा अब नहीं आवी। अरे बाबू, ए बाबू कहाँ हला? कहाँ ला वो आदमी कहाँ गेला? हाँ कहाँ तो मुझे पता ना खेतो, एखन तो रहे। ला ये तो ना खेतो, कहाँ चल गेलक मुझे तो पता ना खे। हाँ बेचारा कहाँ गेला? ए माते खाले? हाँ खाबू बेटा, थोड़े पीछे खाई लेबू मैं। अच्छा से पेट भर खाई के स्कूल चल जाबा। हाँ मैं काम चल जाबू। एकले खाबे का तोय? दादा नहीं खाई, तोर खाली पेट भरबे। मैं तो चला, मैं तो थोड़े ना नहाबू जे। मैं तो चला, मैं तो थोड़े ना स्कूल जाबू। रोक के आज खाने नहीं देबू मैं। मैं तो चुराई के खाई देबू। रेलगाड़ी झुक झुक झुक, रेलगाड़ी झुक झुक झुक, रेलगाड़ी झुक झुक झुक, रेलगाड़ी। हमें माले राखलो से रोटी सबके खाई दिले, माले रोटी राखलो से खाई दिले एकले। मैं तो चला, मैं तो थोड़े ना रखूं। आया आया। आकाश कने गेले बेटा, जल्दी आओ, मोके काम जाए देरी होत है। अमित कने गेला? हमा का होला? कहाँ अमित? अमित अरे फजीर फजीर कने घूमे गेलक मैं, का होला? एक मैं खाना खाए के नहीं जाता हूँ। अच्छा काम में। हाँ अमित से पकवा के भेजा देबे, मैं देरी होते मैं जात हूँ। कितना नंबर मिला है? ओ ते मोर 29 नंबर। 29 नंबर मिला है। ओ ठीक है मां, ठीक है। ओ अच्छा अमित सुन सुन सुन। हाँ का होलक मां? थोड़े कुन चाउर है, थोड़े कुन एखन पकाबे, थोड़े कुन राते ले बताई देबे। ठीक है। दादा देख तोरले मैं काई नो। आए गेलक सारा मूड खराब करे के लिए। आज भी कुछ गड़बड़ करके ही आए हुई। दादा देख तोरले मैं काई नो, आई गे माय तोरले मैं काई नो, देख देख का के तो देखबे तो तब तो जानबे। खाए पी के काम नहीं पा है, हाड़ी लेके आए। हाड़ी ना लागे दूध के। दूध? हाँ। छोड़ी मन का। चोणी मने मंदिर में डालत रहे नी तो पीछे धन एक टोरो टोरो चुवत रहे, ओके मैं जोई के आई नो। हाँ सच्चे कहा थी? सच्चे दूध के ना। हाँ चल चल पियो। इतना दिन पीछे तो एक तो अच्छा काम कर ले। मैं तो सब दिन अच्छे करो ना दादा, लेकिन तो जन मोके समझे के नहीं सकिसला। ओए कोनो गड़बड़ तो ना के? नहीं पी ले। एकरो गाय से चोराई के तो नहीं आई? मंदिर से। हाँ हाँ चल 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 बैठ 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 ले ले उद्घाटन करिए ले। मोरल बचावे दादा, मोरल बचावे। मजा लागला। ऐदे सबके पीबे का बहुते बहुते और बचा दे मोरले। माइले भी लेगा का? माइले हाँ पीनी बाद में सोच जा। पी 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 ए बचावे दादा गिरला का दूध के इठो ई ओ हे वाला बहुत टेस्टी। हाँ काले तिरमिरा थी रे, दूध में भंगड़ी तो लगा नहीं रहो। ए भाई अरे कहाँ भागत रे, मोखो लेते जा। हाँ अमित काले साड़ी पहन के बैठे रे, पगला थे क्या इठो? अरे अमित अरे अमित। हाँ अमित तो यहाँ का करत थी? मैं यहाँ का करत हो, तो ही यहाँ का करत थी। और तो ये का पिंदिस? हाँ हाँ काले तो का होलक? खोलू के हाँ साला कुकुर तोर गने मारे नखे का? खोलबेक मुई आवन खोलेक ले। हाँ? खोलबेक मुई आवन खोलेक ले। साला हरामी तोर मुख पे कीड़ा पड़ो। रुक बे मोहे आवाज खोलेक ले। साला हरामी साला बदमाश, गांव में जाके मैं सब कह के बताई देबू, आज मैं पंचायत बिछाबू। शांत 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 से सुना। आज जे हमार गांव में घटना घटलक, बड़ा ही शर्मनाक घटना घटलक। आज हमके जान के बड़ा ही आश्चर्य और दुख लगलक कि आज हमनी कर गांव में ऐसा ऐसा आवारा छोड़ावन भी हैं जे आज हमनी कर पूरा गांव का नाक कटा के रख दिलें। बड़ा ही शर्मनाक बात है के ऐसा छोड़ावन के सजा जरूर मिले के चाहिए। तो फैसला करबे रे लंगड़ू, कोन ना हाथ आइ गेले फैसला करे ले। सुना आज मैं लंगड़ा हूँ, इकर में मोर का गलती हो सकेला? मोर माई बाप मोके सही समय में पोलियो नहीं खियालाई से कारण आज मैं ऐसा होलो। लेकिन भी आज देखा गांव का सरपंच है को काले काले के मैं पढ़ा लिखा हूँ, बुद्धिमान हूँ, शिक्षित हूँ, से ले गाँव का सब माई बहन मने ध्यान से सुना, अपन हर बच्चा के स्कूल भेजबा, बुद्धि सिखाबा, नहीं तो एक दी छोड़ा मनियर बदमाश हो जाबाई। और हर बच्चा के पोलियो खियाबा ताकि आने वाला भविष्य में मोर नियर दुखी कोई ना हो। मोर नियर लंगड़ा कोई ना हो और परिवार के दुखी कर मौका ना मिलो। से ले जड़ से पोलियो के मिटाए कर संकल्प करबा और स्वस्थ परिवार का निर्माण करबा। ये सब बताए तो हमार कर्तव्य रहे, हमार गांव के अच्छा और शिक्षित बात बताए हमार कर्तव्य है कि गांव के चलाए मोर कर्तव्य है के तो। लेकिन आज कर फैसला बैठल पंचायत बैठल कर मुद्दा इठो नहीं रहे। आज कर पंचायत बैठल कर मुद्दा का रहे से बटे थोड़े गौर करब और फैसला करब। हाँ तब माई ई छोड़ा तोर का देख ले। चला बबिया सरपंच, तुके शर्म नहीं लगेला ऐसे पूछे ना? पंचायत नगर के ढांग लगे इके के गांव का सरपंच रही थे, ये सरपंच भी हरामी है। हां दूसरा गांव का औरत बनाए के हमके धमका बानी। ई गांव का सरपंच के मैं फैसला असला नहीं करबो, जे करे कर लवा मैं चल लो। सरपंच के हटा नहीं लगी, इका फैसला हमने खूब करा। सुना सुना भाई बहन मने, गलती मोर दादा के रे तो फैसला मोय करबू। सीमा के और मोर दादा के शादी करवा दुआ। मोर दादा के तो पता न के, लेकिन मैं तो तैयार हो। बाप रे बाप, देख तो गोटे गांव के जनी मन देते हैं, लेकिन तो बुझ जाते। बहुत शादी करके सब छोड़ जाए तो के शादी करबे क्या करबू दादा? सीमा तो सुंदर है तो इसन मौका के थोड़ियो ना छोड़बू। शादी करबे तो हां कातर कर रहे उ बंगड़ी लगाल दूध के इनके पियाई के सब चौपट करके रख देले तो सब उ दूध के चक्कर में हो जानिस ला। ए दादा हां उ दूध पी के नी मोके तो कैसन कैसन लागत रे। उहने डिपरा बटे जाए के लंगटे नाचत रोगी का लंगटे नाचत रही। नाचबे तो उसन हवी तो सीमा जी को जाए के लंगटे नाचत रहिस का दादा? का करे साला तो के तुम्हारे कन रुक साला रुक रुक। बचा दे हमारे ए मां ऐसे का घटना घटा ऐसे का मैं तो इनके बताई नहीं बड़ी मैं साहब सुन जाओ सुन जाए। हां सुन जा मैं इनका का माँ ए माँ तो कांदा सिस माँ ये दिन देखे के लिए मैं बड़ा रहूं का शादी नहीं करूँगी मैं। ना कान माँ ना कान नहीं कर माँ नहीं करो माँ मैं ये दिन देखे के लिए भाई जो ना कान नहीं माँ ए ना कान नहीं तो काले जो नहीं मर गलो नहीं कान मैं तो इन बहुत अच्छा काम करे ना वो कहीं गांव समाज में बैठे के मुश्किल हो गया तो इनके मैं छोटे से बम पड़वा लो शादी भी नहीं कर लो तो इन ऐसा काम कर देला। ना कान ना कान सीमा तो मोर माँ के कंदुआ हिस, मैं तोर बाप के छुरिया से काटबो। ए जीवनपुरा निकाल साला तोर बेटी माने हमनी के भरल गांव में बेइज्जती कइल है। तोर बेटी के मोर दादा से शादी करवाए के पड़ी। कहां के गेले जीवन ढहा काटिए देबू। तोर बेटी माने मोर माँ के भी कंधुआ है। कहाँ चल गए हो? ये है करे अरे बुढ़वा कहाँ भगाती है? निकल तोर बेटी के मोर दादा से शादी करे के पड़ी, तो काट के टुकड़े कर देबू। पर गांव में हम निकल बेइज्जती कर रहे हैं और मोर माँ के भी कंधुआ है। तो मुंह सुमित्रा और बेटा के का शिकायत तो का लग जाए का लग मोर बेटा का कर देला नदी में हुलका हुलके करे जान केकरो बेटी बहन नहान सके। रोज बेटी मने नदी में छोटे छोटे लुगा पहन के नहाए ना, उमन के शर्म ना केका। तो मोर जवान बेटा नहीं जाके देखी तो का रौला के बूढ़ा आदमी जाके देखी। हां रौरे भी अपन परिवार में उसने रही। सुमित्रा ये लेके ठीक नहीं होते। काल रौरे कर परिवार में कैसन कर रहा, उ बुद्धि से कैसन घटना घटा रहा है, से भूल गेली का? हमें नहीं जानीला। वो बात का रौरे के तो कठोर घास में बांध के पीट रहा है। वो सब बात को उसका पैसा मत करो। ठीक है, मैं तो बेटा मन के आदमी लगा के मरुआ के छोड़बू मैं। साला मोर बेटा मन के मार। तो का साला बुढ़ा मैं आज काई के तो मोर बेटा मन के मरवाबे। हां देखा माता डेंजर आहे नी पत्र कुठे आहे बुडाचे बाईच गेले जीवन बुडा ओकर तो आई नहीं होइए जब तक नहीं। हां जीवन बुडा बाज गेला। ए मा तो खतरा आहे दुर्गा दुर्गा मान येती जात रे। सुन, ये सिगरेट कहियो ना पीबे। काले मालिक? सिगरेट पियल से कैंसर होवेला। ठीक है मालिक, मैं कहियो नहीं पीबू। तोहरे काले पियल मालिक? मोर तो छोड़, मैं तो यहाँ कर दादा है को सहले पियन। रंजित। हाँ मालिक। सीमा के चिनिसला? हाँ। वो जीवन कर बेटी, मैं तो सोचो तो ओकर से शादी करबू। तोहरे पिछुआए गेला? काले आकाश के चिन्हल जो? ओ आकाश जे खेत में काम करेल ने हमिन के। हाँ। वो है आकाश, उठो अगुवाई गेला। कल पंचायत बैठ रहे नहीं सुनली। आकाश अगुवाई जाए ई मामला में, तोरे ठकाई गेला। साला हिया अगर शिकारी मोई और मोर शिकार के शिकार करी आकाश। दादा आग लग साला खाई भी कोनो काम नहीं, खाली इन्हें उन्हें घूमे। धान का तेल नहीं होता ते काटते रानी। मैं मछली धर के आवत हो। कहाँ जातीस? मछली धरे। मछली धरे जातीस? केकरो डॉक्टर से चुराई के ना लानबे। ठीक है कहले दादा, डॉक्टर चुराई पड़ी। का कहले? ते काटनी मैं मछली धर के आवत हां। खाली घूम चले धान काटता नहीं होता। मैं तो चालाक तोड़ियो ना काटबो। काटे? अरे गोड़ लगी छोटे मालिक। ए आकाश, ये मैं का सुनो तो? का होला छोटे मालिक? तो ही छोटे मालकिन के ऊपर गलत नजर डाला थी। छोटे मालकिन? तो क्या मैं हंसे कहो तो का? ये का कहती छोटे मालिक? छोटे मालकिन के? मुझे तो छोटे मालकिन के चिन्ह में नहीं करम, कोई देखिए ना खो। अच्छा छोटे मालिक तो शादी कहिया कर ले? आकाश, मैं सीमा कर बात करो तो। सीमा? ऊकर से मैं शादी करे को वाला हो। ओए, तो क्या हंसे कहो देगा? गड़बड़ हो गया। उठो तोर छोटे मालकिन है के। माफ करब छोटे मालिक, हमर से गलती हुई जाए, ये गलती और दोबारा नहीं करब। आइंदा ऐसा गलती कही रहा अले हमार जमीन में काम करे बंद, तोय तुर भाई तुर माई सबको ही भूखे मरबा। मालिक ऐसा ना करो, मालिक ऐसा ना करो। कोनो लखे रौरे मन का जमीन में काम करती और खाती, कुछ डंटी मन के खाई खाई के रहिला मालिक, हमरे के खेत से ना निकलाबा और यहाँ काम बंद कितना हम इनका खाब मालिक, ये गलती और दोबारा नहीं करब मालिक। हमरे के माफ छोड़ के छोड़, सीमा से जाके माफी मांगबे। माफी नहीं मांगी साले, एक गांव से कुदाए दो। तुम्हारे भाई का चलते हुए मालिक हमरे के माफ कर दो। टेढ़ो टेढ़ो काल तब दिसेला, टेढ़ो टेढ़ो काल तब दिसेला, ठीक से देखो न तो लंबा लंबा दिसेला, टेढ़ो टेढ़ो काल तब दिसेला, ठीक से देखो न तो कैसन कैसन दिसेला, टेढ़ो टेढ़ो काल तब दिसेला। का दादा का होला? कहाँ से आनले मछली के? मैं डॉक्टर से नीचे रहा, मैं तैर के आई ना। बड़का बड़का है नी, तई के काबे मई के काबू। का हलक दादा काल नहीं बतियातीस? अच्छा ए बहु सुननी। हाँ बताओ का हलक? मुके सीमा से मिले की। सीमा से? है खाली उल्टा पुल्टा। मुके जरूरी काम एक मिले के, काल के मिलबो बताओ। तो कौन ही दादा, ये तो मोर चुटकी कर काम है के कबे देखम बोला के इंदबू का? हाँ बोले के आइन देबे। मोके नी बहुत डर लागत। काले हाय के माँ, इतना सुंदर सुंदर पहन के काले बैठते हैं। अरे बाबा आई आई के मुनी इतना सुंदर। ऐसी माँ तो के नहीं मोर दादा मिले के लिए बोला है। काले तो के नहीं मोर दादा बहुत पसंद करेला, तो के देख के नहीं अकड़ बकड़ हो चलो थे। तो इन तो बहुत हरामी हो जा। आई हरामी? वो दिन नदी में देखला। राइट मिले के लिए बुला था। हाँ वो दिन का बात के छोड़ निमुनी तो भी खिसाई जाइसला। ईमान के तो सबक सिखाए के पड़ी। का सोचत तय आबे की नहीं? ठीक है तो दादा के नदी किनारे भेज देबे, मोय मिले के लाबो। आबे तो पक्का? ठीक है तो भी आबे का मुनी? हैं? हाँ हाँ आबे काले दई आबू तो। ओ तो का करे आबे बीच में डिस्टर्ब करे के ले ना आबे तो। बाय टाटा। इमन के सबक सिखाए के पड़ी। हाँ तो ठीक कहले, इमने ज्यादा बढ़ जाए। दादा ए दादा ते का करत हिस? अरे नहीं देखत हिस का, फरुआ ठोके के लायक हो। फरुआ? हाँ मोय जाय रहू ने। कहाँ? ओए सीमा के कहे कह रही नी, मोय कह देलो। ओहो सीमा से तो मोके एकदम जरूरी एक भेंट करे के ले। ओ अच्छा तो कह देले? हाँ ऐ कोनो गड़बड़ करके नहीं आइस तो? मोय तो चालाक तोड़ियो ना गड़बड़ करबू, पूरा सेटिंग करके आ। हाँ चल तब जा भेंट करके आओ। तो जा। कहाँ बोला है जे? ओए नदी किनारे, जल्दी जा जल्दी जा। पाई जाबे। तो नहीं जाबे? मोय खाना उना पकाए का हो तो नहीं। ठीक है हाँ। खाना पकाओ। हाँ पकाए के रखबे। ठीक है मैं भेंट करके आओ तो। मैं तो चालाक तोड़ियो ना जाबू। काले तो केकले बोला है? ओह ठीक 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 आओ तो मैं। हाँ हाँ जा जा बेटा। ए दले इके रखबे। हाँ दे दे दे। खाना पकाए के रखबे लेकिन। हाँ तो चिंता काल करत हिस, ऐस कर जा। रुक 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 बताई का दरकार ना के, मोके अमित सब बताई दे है। हाँ और कोनो गड़बड़ कर लग का? अमित तो के का बतालक? अरे रुक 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 मोई सब जानो ना, यही तुम मोर से शादी करे के लिए चाहिए। हाँ? शादी? हाँ बाबा अमित और गड़बड़ कर दिलक होई। सीमा मोई तो से शादी करे के नहीं चाहना। कुकुर आज में कभी अपना चेहरा देखिस? जंगल के बंदा भी तो उससे सुंदर दिसेला। साला हरामी। सीमा मोई तो से माफी मांग ले सीमा, शादी करे के लिए नहीं। मोई सब जानो ना। हां ये अमित बड़ा गड़बड़ कर दिलक। हां साला कुकुर। मोर से शादी करे के आई चप्पल कर मार खाही। साला कुकुर हरामी मोर से शादी करबे। रुक साला रुक। कहाँ भागथिन दादा? तो सीमा क्या करिए? चलो। खाली उल्टा बोलता। उल्टा बोलता काम करेला। आई गलक अभी के भी सबक सीखे की पड़ी। ए बाजी मोर दादा के का देले तू खिसाई जाए मोर दादा तोरे शादी करी। रोका मोर छोटे मालिक के सब बताई देबू तब तो हिन बुझबा। छोटे मालिक के बता या बड़े मालिक के बता तकरो खून करे पड़ी तो पड़ी लेकिन मोर दादा तोरे शादी करी। बुझले इसने कह के मोर दादा भेजे और सकत दे ईमान के तो सबक सिखाई के पड़ी। खाना खाए चल। नहीं खाबू जा। अरे भूख लागत है ना? भूख लागत है तो खाए ले। मैं तोके छोड़ के कोनो दिन खाऊं का? नहीं खाइस तो काल मार ले तब। तो कामे उसने करिसला। का लग जे? खाली उल्टा पलटा काम करेला तो कनी मोके मुंह मन लागल जानिस लगा गड़बड़ कर ले तो आई कालम। तो ये मछली धरे गेले सेकंड छोटे मालिक आए रे मोठी ना काले का कहलक सके जानिस ला? का कहलक? मोयो सीमा से मिलबू कह के कह रहो तो का कह कहि सुके खाली मस्ती चढ़ल तुके। एखन कांदा थे मोके माय नहीं लगल बुझले। चल खाना खाए चल। सुन तो जखन मछली धरे गेले छोटे मालिक आए रहे छोटे मालिक आलक और मोके का कहलक सके जानिस ला तई? का कहलक? उठो कहत रहे ला कहलक और कोनो गड़बड़ कर ले का? हाँ, तो मोके मार ले सेले मो जाए के उल्टा पलटा बताई देलो। का बता ले तई? जितना समझा से भी तो नहीं समझ में। अब एखन हम इनका करब एक ठो उपाय है का? कोड लगी। अरे तोनी कहाँ जा था? रोरथिन जाइक लागी मालिक। का बात रहे जे? हम इनके गांव में जे आकाश रमिता है वो हम इनके परेशान करके रख दे है सहले हमिन रोटी नाही कितानी के नुमन के बुझाई देता। ओ अच्छा। छोटे मालिक रोड़े तो एक गाँव का करता रहता है कि हंसे को का? तो नहीं चिंता ना करबा। वो आकाश अमित हमें एखन जाप जाइके उमन के सबक सिखाए दो। चला रे। अब मजा आवे। चल। छोटे मालिक हमरे के माफ कर दो और हमरे से गलती हो गेलक रौरे ठिन जात रही हमें माफी मांगे के लिए माफ कर दो छोटे मालिक। ई गांव कर शिकारी मोय मोर शिकार के हमला करबे तोय। ए हंसे को होगा हमनी के। माफ कर दो छोटे मालिक, सब इकर चलते गलती होवत है, ये सब गड़बड़ करल छोटे मालिक, ये बहुत नादान है छोटे मालिक, हमने के माफ कर दे, ऐसा गलती और कहियो नहीं करब। कितना बेर समझाबो तो के सीमा भेजे मोके, एकर गलती कहतिस। सब खन तो यही गड़बड़ करेला। ए जानी रे अभिमान अभिमान ऐसे तो नहीं गलती होई वाली, ए वाली माफ कर दे। गलती एक बार होएला। छोटे मालिक इकर बस से मैं माफ मांगू छी छोटे मालिक। माफी एक बार होवेल, बार बार नहीं होवेल, बुझला? माफी नहीं करते का करबे तोर चलते लग सब। छोटे मालिक तो गांव का लड़की मन में नजर डालिस साला पपिया। अगर तो पहले शादी कर रहते तो उतना बड़का का तोर बेटी मन रहते अरे के हमनी लाइन मारती। ठीक है कौन नहीं दादा ए मारा। ए रुक जावा, आज के लेकिन इतना ही काफी है। रुक जावा, आज कर लेकिन इतना ही काफी है। चलो दादा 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 सोना नहीं दादा रे मर गेले। अब क्या करना दादा दादा उठ दादा नहीं बोल साला आई का के चिल्लाते कहबे तो दादा झूठो कर जुन चिल्लातो। मैं तो सोचलो कि मैं भी चौथाई गेले। का दरकार है छोटे मालिक के वहाँ गरिया के ले मार खिया ले का दरकार है छोटे मालिक के धमकाए के ले। आई माफी मांगे जाए रही तो गरिया देले तो ए दादा कैसन धमकाए रहो, कैसन धमकाए रहो। ये देखो दे इने उने फुलाए दे है मार मार के पकड़ के खाली मार खिया ला मोको तो बता दे मोको तो कने कने घुसिया के लाइट दे दादा उल्टा पलटा जगह में कोनो मारे कर भी सिस्टम होवे के चाहिए। उल्टा पलटा जगह घुसिया के मार दे। मोई बात के लेके ऊपर तक जाबू आवाज उठाबू कोनो मारे कर भी सिस्टम होवे के चाहिए रे बाबा। कने कने घुसिया मार दे रे मूर्ख बताते रे। ए दादा उठ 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 देख भौजी बियल मारी मने आवत देख देख कने ओ दे कन के मजा चखाई पड़ी मरुआ नी ये मन मार खिया है हमने के। सुजा सुजा झूठो झूठो मर जा। आवाज है साला भौजी मने। आकाश आकाश मोके माफ करी दे, नहीं जानलो ऐसे वैसे गेलो। की काज राबू दादा जानी ना चौआ ना काना मित ना काना। ए दादा इकन जानी मिल गेलक नी आना तो लागत रे। ए भगवान मोर दादा के जिंदा कर दे वाले सीमा बाजी मोर दादा से शादी करी। शादी करबे तू? हाँ कहाँ से? तुम्हें आई गुंदार भगवान से प्रार्थना करा हमें मोर दादा जिंदा होइसे। के जिंदा कर दे भगवान। कितने मौका है ले ये लो ना। और मार के धंधा लगा इस साला पॉकेट पे कर भाई। साला कदम में ढुकते हैं। देखा सकते मैं कदम ढुक नहीं सकता। देखबे देखबे। सजा मिलना चाहिए। सीमा सीमा माफी मांगो, हमें के माफ कर दे। हमें तो गोड़ धर के माफी मांगनी चाहिए। हाँ तो यही लाइक कर रहा है इधर वो गोड़ धर के माफी मांगा। हम इनके माफ कर दे। कहिया सुधरबे तो हां, कहिया सुधरबे? कितना मजा दादा मार खियाते दिन भी तो आती तो है। कहिया जे सुधरबे, मोरे भाई के जन्म लेके रहे तो के खाली उल्टा पलटा काम करवाला। बाप रे बाप, बड़ी आराम, कितना आराम मिलत है रे। आइयो आइयो बा आइयो। आप जमींदार के खेत में हमर काम करे गेलाक आराम मिलत है। और लानबे तुम्हारे लगे कुछ डंटी मन के काट काट के खाली उल्टा पलटा काम करे ले। भगवान काले जई के हमर भाई बना ले भगवान। मारे कर भी कोनो सिस्टम होए चाहिए। कने कने गुफिया गुफिया के मार देन दादा, का करबू रुकबो तो पे। उसने का बुद्धि का इस्तेमाल नहीं खाबे एखन कैसन लागत है? बहुत आराम ठीक होला और सकत देतै नी और मजा होता के मां। एखन मां के एक दिन देख तो के कैसन मार खिया तो से के तब बुझबे डांडा एखन सब बटे बत्ती। मां के काम से एक दिन एखन रखबे। ठीक कहले दादा, माय के आवे देनी के मार खाए से के तो माये बताई। का होला हां? देख ली मां, दादा मुके मुरुक पीट दिलक, पीड़ा से उठा उठा के मारलक पीछे बटे। नहीं मां, ठका से मैं नहीं मारो के नहीं मारो। खाना बनाए रो मां और सब भात के खाए दिलक। ए ए मैं ठीक होला बाले। बउआ से पंगरे आस पास कर 36 गांव प्रतिमन और नाम सुन के थर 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 कांपेना। कुकुर भुकेल हलवे उकर मुख से पूरे नाम निकलेला। ए डूंगा कितना दिन खून खराब करबू रे, कितना दिन खून खराब करबू। मोहिनी खेती बाड़ी करे चाहन कल हंसले रे तो ये तो मालिक उसने बात करी सोचवा के लिए। देख रे इस सब हमार जमीन के इकरे मोहिनी जोत कोड़ के खाए चाहो ना। मालिक तुम्हें तो बैल नियर this मालिक है। चिंता का कोनो बात न के, सब बैल तो मोर संगे रहे ना, का चिंता है मोके। तुम्हें तो बड़का के सर का चिंता है मोके। मालिक मोके तो बड़का बैल कहले है कि नहीं मोर छोटकाला भी तो ढेर आ रहे बैल मने, चिंता का लगा सब मिलके जोता नहीं रे। मालिक बड़े मालिक जल्दी बोला है, चला कोनो काम हो गई। दादा बोला है हाँ चला। अरे भूत सूत कुछ नहीं होवेला, कहानी का के देख लो भूत लखे दिसलक और डरे आ है ठो। भूत रे दादा वो देख लो। अरे कैसन रे भूत ठो? इतना बड़का मुंह रे, आँख तो इतना बड़का बड़का रे दादा। हाँ और दाढ़ी तो नहीं इतना बड़का बड़का रे दाढ़ी। हाँ केस दादा इतना इतना झूलल रे। देख भूत भूत केला। अरे इतना बड़का बैठ गेल तो दिमाग नखे का, भूत उत कुछ नहीं होवेला रहे दादा। That उठो पगला बाबा के उके तो मैं चिन्हो ना, कहियो कहियो जाए के नहीं मुँह के रोटी भी देवो ना। कितना बेर भेंट हो हमें नदी बटे रास्ता बटे, पगला आदमी के भूत कहा थे। पगला के पगला और भूत में विश्वास नहीं करे चाहिए दादा, कैसे तुम ये लागू। गइल गोरिया। दादा का करत रहिस तो जीवन दादा? डरुआए दिले थे तेरी का। अरे मैं निंदाए जाए रहूं। सपना देखो तो थोड़े कुन इतना दामी सपना नहीं तो एक डिस्टर्ब कर दिले थे तेरी का। पक्का चोरी मन के देखत रहिस है। अरे सुननी हाँ। सपना में नहीं हाँ। मैं गाना गावत रहो नाचत भी रहो। मैं जानो ना मोहिनी आजकल रोज आकाश के सपना में देखो ना। मैं बुझलो मोके लागत है तो क्या आकाश से प्यार हो जाए। मोके भी इसमें ही लागत है। ए आकाश मुझसे शादी करी तो ही जान सके मैं क्या जानबू। तू जाके कह देबे। हाँ ओ प्यार करबे तोय और कबू मोय ऐसे ठेपो। ए सुननी मैं भी कल एक ठो सपना देख लो। सपना में के देख ले? ओके ओके हाँ हाँ आकाश के तो मोए आज तो मोटा मोटा मील है दादा नी, खाए के लिए बहुत मजा आई। हाँ। एकदम मोटा मोटा है देख नी। अमित कितना दिन हम निशन कुछ खाए के दिन बिता? जब तक मिली तब तक खाब दादा। अमित हमिन बहुत गरीब है रे। सीमा के अनवे वाले कुछ थोड़ियो ना खाबे। सीमा का नाम लो काले मारिस मोके। भाई तो के मोई नहीं मानो ई तो मोर प्यार है के भाई। मोई तो तोके प्यार से जुन मारो ना माया करोन के नितन मोई थोड़े मारतो। ओ कहबे तो नहीं बुझबे भाई मैं तोके बहुत माया करो ना। ई का कर लेतो? मोह प्यार कर लो। ई का कर लेतो? तो हम माया कर ले। प्यार कर बदली प्यार से मुझे देओ ना। कैसा लगला? मोह तो तोके माया करो ना दिल से। अमित मुखे लागत है मुखे सीमा से प्यार हो जाए। मोखो लागेला तो चिंता मत कर दादा, अभी छोटका भाई है कि नहीं तो के चिंता करे कर कोई जरूरत ना के। दादा कितना दिन खून खराबा करबू? ई खून खराबा से तो मोर मन उड़ गेलक। अब मैं खेती करे चाहूँ, उतना उतना जमीन है का करबू? आराम से खेती करबू। और छोड़ा मन के भी मैं कह दो मन भी राजी है। आराम के जिंदगी जी चाहूँ मैं, शरीफ को जिंदगी जी चाहूँ मैं। आप खून खराबा के छोड़े चाहूँ दादा, छोड़े चाहूँ मैं। ठीक है कहते छुटका मामा, इतना दिन गुंडाबाजी करी मामा जा कहते ठीक है कहते। अच्छा वो मामा एक तो बात है कि का बात है तू कहते गुंडा करते निकल नहीं तो इन्हो अच्छे बात हुई लखे लागत है मुखे। मैं एक तो ई बताबू का मैं शादी करबू कहा था? ठीक है तो कहते शादी करबो कहेगे, छोड़ी पसंद कर रही है तब तो शादी करवाए दे दादा। तो जीवन के बेटी सीमा तो अच्छे तो बोले छोड़ी पसंद है होले कराकरी होइल वा शादी ब्याह मुकर मोर का बोले खाए, लेकिन वो कोनो देना लेना मांगी होले तो फिर भी मामा कर मुड़ में पड़ जैतू। दादा कितना दिन इसने भी कुमारा रही बता, शादी तो करके एकड़े भेजना है, कितना दिन इतने रही? अच्छा सोच लेवल जाए अब देखा थी घर बैठे बोहरिया है जी। हाँ। है कि नहीं? हाँ हाँ। तो लड़का कर काम काज तो कोनो न के जे तो कर इसलिए से है काम हो करे। लेकिन मामा मैं उस खून खराब के छोड़े चाहो ना। अब मैं खेती गृहस्थी कहाँ छोड़ा थे इठो तो मोके मुरुई। अच्छा ये भाई चिंता मत कर भाई, जबान दे दे हो मोए। हाँ करुआई देबू मौका के देखो तो तनिको लड़की कैसे ठीक है? ठीक है मामा एकदम, और बहुत पसंद आ लगी। ठीक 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 एकदम बहुत। अरे भगवान मुझे करके जाएगी पड़ी। हे भगवान मोर दादा कर बात बनाए देवे, मैं तो के केरा खियाबू गो लागी भगवान। का आकाश मुझसे शादी करी? मुके लागेला हाँ कही हो, एक बार पूछ के देखे चाहिए। करतीस गे भौजिया? का तोले मैं भौजी लगे दिसत हो? काले तू ही आई एठिन से जा, मोके लुका धुइक दे। मोर दादा तो के मिले के लिए बोला है। ओ मैना गछ के नीचे आबे नी, मैं दादा के भेज देबू। हाँ ई फूल के मोर दन से ले। बाय। अरे सीमा तोय, अरे सीमा आई गेले तोय? हाँ अच्छा तुई मोके काले ही यहाँ बुलाहिस? सीमा तो के मैं आप काल के बताबू? बताओ नहीं। दिन भर मैं तोरे बारे में सोचते रहो ना, राती खन भी सपना में तोखे देखो ना, पता नहीं मोके का हो जाए, मोके लागत है मोके। ओ तोके खोकी धये? खोखी थट तो बुझबे नहीं करी, मोके खोकी नहीं धई रे। सुन रब्बा वे रब्बा वे ओ रब्बा वे। मैं तो से बहुत प्यार करूं और तो से शादी करे, तो ये मोर से शादी कर दे। तो मोर दिल कर बात कह दिले। काया के सिंगराले जो छोटे छोटे बनाए के परेशान होत रहबू। मैं तो चालाक थोड़ियो ना बनात रहबू, एक के बेर लगाए देवे के पड़ी। एक कन मोर दादा आविनी तो देख के कैसन डुम्बुकिया तो मैं आप भी देखते हैं। अरे आई गले दादा। अरे हाँ का पकाती? का पकाती सके मत पूछ, पहले मुंह हाथ धोआई के आओ नी तब देख का पका हो तोरले। जल्दी पकी तो। अरे तो हाथ मुंह के धोआई के आओ नी दादा, तले देख तोरले मैं का ऐसा चीज पका हो नी तो जिंदगी में नहीं खा होबे। हाँ मुझे जल्दी धोआई के आओ तो। हाँ जल्दी आ जा। बहुत टेस्ट, अब मजा आवी। ए दादा का करत रे, जल्दी आओ पाइक गेला। आओ आओ। पाइक गेला। हां दादा इटो का के डुम्बू एके। ई तो डुम्बू के इटो का के। ई गजब डुम्बू एके। गजब डुम्बू का करबे के, का करबे? खाब। एके खाबे, एके खाबे। आकाश। अरे सीमा तोय, बाप रे बाप, तो यहाँ का करे के ले आहिस? मैं काम करे के लायक हूँ, खेत करके खत्म करबो तब मिलब। हाँ मोय तोर ले रोटी आई ना। रोटी? हाँ रोटी का ले आई नहीं? मोय जानो ना तू बिना खाले काम में आविस ला, से ले मोय तोर ले रोटी लाइन। सीमा तो मोके इतना माया करिसला, तो मोर इतना ख्याल रखिसला, तो मोके छोड़ के कहो ना जाबे। हाँ मोय तोर बिना जिए नहीं सकबो। मोय भी तोर बिना जिए नहीं सकबो आकाश। अच्छा छोड़, एखन रोटी खाई ले। ठीक है चल खा चल। बैठ बैठ अच्छा से बैठ। ला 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 ला। हाँ बिलती का चटनी। आकाश उदेख पगला आवत है। हाँ? कहाँ? वो देख। वो पगला ना लागे सीमा, बेचारा के देखल से नहीं मोके बहुत माया लागेला। जब भी मोर सामने आवेला मोके कुछ अलग महसूस होवेला, शायद कोई जन्म में उठो मोर कुछ लागत रहे। हो एक सकेला तो ना खिसाबे। हाँ ई रोटी के मैं उके दे देवत हूँ। ठीक है। ले बाबा खा। तो इन मोर रास्ता काले छई का रे तू तो हीरो बन जाए का हो लग जाए। तो की का पगला मन के बोलाए बोलाए के रोटी खिएसला। मैं पगला मन के खियाबो की केखो रोटी खियाबो उमर मर्जी कर बात है सेकर से तोहिन कर का। उ तोर बाप लागल का? उमर बाप लागल की मोर राजा लागल सेकर से तोहिन कर का। तो छोटे मालिक के बहुत डिस्टर्ब करत। शुक्र मनाओ उस दिन मोय नहीं रहो, नितन का हाल होता तोर पूछ जाते। तो का कर लेती रे? और से लड़े का है साला। मोर से लड़े कर अंजाम का हाल से नहीं जाने लेटो। दादा ठीक है दादा। अमित रुक, अमित रुक, अमित रुक, अमित क्या कर सकते हैं? इके छोड़ के अमित छोड़, अमित छोड़, अमित सुन, अमित सुन, इमन बदमाश छोड़ा गई, अमित बदमाश छोड़ा ना लगी नहीं। कल मैं लग तो कहता हूँ, मुझसे ये तो पीछे। नहीं चल चल तो ये चल, अमित चल, चल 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 चल। ए दादा सुन नी, तो पढ़ल लिखल आही, 10 क्लास तक पढ़ी। हाँ तो का होला? अंडा देवे ने नी। हाँ उसन वाला छोड़ी से शादी करते हल जोन। छोड़ी मन अंडा देवे? हाँ। तो कहाँ से देखी रे छोड़ी मन के अंडा देवे? ICDS में पढ़ाई ननी से छोड़ी मने छुआ मन के रोज अंडा देवे ना। कहबे तो बहुत चालाक हो जाइस रे बम। हाँ। तो है तो मोके बकचो दासम जिसला। चल सुत, बहुत हो गेलक, नींद लागत है। काखाय काहिस रे? पच्चर पादल हो इठो। काखाय काहिस रे? इतना जोर से पादत है। सोच नहीं दादा, पेट खराब हो जाए, पेट खराब हो जाए। काखाय काहिस रे? अंडा खाए रहो, पेट खराब हो गया दादा। जाए के है क्या तेल नहीं होता, घरी घरी पादक लागे यहाँ सु तक नहीं सकाथे। इतना खराब बसाल नहीं कर पादल। और का करबू दादा, हवा नहीं पादबू तो कैसे जीबू दादा? ठंडा लगा तो छेले में ढपाई के सुतो थो। सुन एखन पाद बेहल नहीं। हाँ 10 कह देबे। ठीक है दादा, ठीक है। तो 10 कह बेहल नहीं, मैं मुड़ी उखराई देबू। ठीक, तब पाद बे। अच्छा नींद एक नहीं देबे की काज बुझले का कहलो सके? हाँ हाँ 10 कहबू दादा, 10। सुन पाद बोले 10 कहबू नहीं दादा? हाँ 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 ठीक है दादा। 10। एखन ठीक कहलो नहीं दादा? हाँ हाँ इसने कहबे। ठीक है दादा। 20। इतना काले जे बरसाते पायत के इठो साला 10 भी नहीं कहला। ऐ काले पायत के 10 निकाले मुरुख पांथे साला बरसाते इतना 10 काल निकाले। पायत दे दे 10 कहलो तो। एखन कहाँ 10 कहले तो? एखन 20 कहलो कि नहीं? तब 20 काले कहले तब 20 कहबे हल का मई के उखराबू तो को तो मैं 10 के कह रहा हूं। तो पादबे हल जुन 10 कहे कहले। हां मैं तो आ गए गेलो तो का कहबू? चले जो 20 कहला। अरे जा, अरे जा। अच्छा मोय घर जाबू, मोर देरी होते। घर जाबे? हाँ। एखने तो आले, एक छिन बैठनी। नी। काले। अच्छा तुम के कब शादी करबे? शादी? ए हमिन बहुत गरीब आई रे, पैसा ऐसा नखे, पैसा ऐसा जुगाड़ करबू तब शादी करबू। मोके एकले एकले रहे अच्छा नहीं लगेल। तो के एकले रहे के कही है, मैं यहाँ तो तोर संगे। तू तो अपन घरे रहे एकला, मैं तो अपन घरे एकले रहूं ना। चल तब मोर घरे। मोर घर जाबो, मोके जाई दे। जाबे तो? मैं एखाने घर जाबो। अरे एक छिन रुक नहीं, जाबे तो। एक छिन बैठ, एक छिन बैठ, एक छिन बैठ, थोड़े पीछे जाबे हल नहीं। ठीक है। अच्छा तो ये मराठी फिल्म देखिस? फिल्म? फिल्म तो देखन मैं, लेकिन बहुत कमती देखन। काले तो देखिस? मोनी देखो। एक बार चुमा कर देबे। भोके लाज लगेला। लाज लगेल? थोड़े तुम कर। क्यों देख पहले? फिर क्यों नहीं देख भाई? कर नहीं तब। हम थोड़ियो बुला रही हो दादा, हम तो अपनी मस्ती में रही हो। फिल्म नियर जो लागत रही है। फिल्म नियर लागत रही, फिल्म नियर लागत रही हो। हां बाप रे बाप, लेकिन का होई बताओ तो? गोटे गांव नदी मन देख देलाई। अरे बाप रे बाप, एखन का हवी सीमा के बाप जानी हल तो गड़बड़ी हो जाई। दिन दहाड़े चुमा चाटी हुआ हले नहीं देखबे, मत अपने मस्ती में रहो। फिल्म नियर लागत रे, आई गे मजा। फिल्म नियर लागत रहे चला। अरे सीमा का का मैं सुनत हूँ, मैं वो आकाश कह के कोहन से छोकरा का साथ में तोड़ना की टिहिक मिटिक चला थे। ओए रे हमनी कर नाक कुटवा देले। अब नी रहला कोनो किस्म चीज तो माई के नहीं देखतीस कैसन बीमारी पड़ल है। तनको तो सोचा रे बाबा, तनी सोचा दे देख तोर बहिन के। हां ओ दे कोनो ओकर हैक ना कुछ ना कहीं नून ढोंगरा उल्टल हैक से कर घरे से छोड़ा के साथ में ई करत है। हां आकाश नाम कहन से कर से मोर तो के तुमने 22 ना मार जन्मलक यह दिन काली कर खेचा चिप के नहीं मोरा दिलो। ऐसा दिन तो देखे के नहीं पड़तक मोके। साला स्मार्ट ले चोरी रे पटाइए ले पड़ी की काय। आइए बाबा आई तो कोई ते मोय आइए मां। हां का बाबू हो का करत हिस नानी? बाबू कौन है नानी? ओहो हो छोड़ी से पाला पड़ जाए रे रे। थोड़े तो बाबू मोके से सीमा बेटी। हाँ बाबा। मैं जा रहा हूँ डॉक्टर दिखाए तो माँ के लेके। डॉक्टर कहला सिलीगुड़ी लगे खोई और पैसा 70,000 रुपया लगी। 70,000? कहाँ से आनबू मैं 70,000 रुपया? मोर जे तो है न खे, का करबू मैं? खेती बाड़ी सब के बेच दिली, एक ठो टोका पैसा न खे हाथ में। का ले दे हम के भगवान, इसन गरीब बनाला। गरीब तो बनाला, इसन बीमारी कहाँ ले देला? कहाँ बाबू मैं 70,000 रुपया? भगवान इसन का दुख दे देला, कहा जे करबू मैं? से भला माय हमनी के जहर दे दे, जहर खाए के हमने मर जा। बाबा ऐसा नहीं कहे, भगवान है तो एक दिन सब ठीक हो जाए। भगवान देखे थे सब ठीक है। मालिक मोर घरे बहुत तकलीफ है, मोर घर वाली बीमारी है, मुझे 70,000 रुपया लागी, कुछ मदद कर दे। मामा तेरे कर कह रही ओहे वाला भगिना, ओ भगिना चिंता करे कोनो बात न खई। मामा कौन से मामा है के तोरे कृष्ण जहाँ कान से हम कृष्णा भी रही, लेकिन मामा का भी सत्यानाश लिखले है। कोई दो आजो चल घरे बेटी बहन न आए हो मोर बहना से शादी करवाए दिल से पैसा कर सोचल जाई। ओहे तो पैसे वाला बात के तो बार बार कहते आओ बाबा। मोर बहना से शादी करवाए दे, लड़का अच्छा है, वही बात कहत हो। अच्छा कुछ रह दो पैसा में सोच लो। बहुत धन्यवाद मालिक, बहुत बहुत धन्यवाद। बाबूजी, ए बाबूजी, हे भगवान तू ये का करक लाहिस? बाबा देखी हले तो गड़बड़ हो जाई। बाबा देखी हले का गड़बड़ होई? ससुर बूढ़ा कहाँ के लग भौजी? कौन ससुर बूढ़ा? ओहे जीवन ढाहा। मोर बाबा के जीवन ढाहा ना कहबे तो? ओहो कहबे तो। ए सीमा, मोर दादा तो के मिले के लिए बोला नहीं जाबे? नहीं, मैं जाइक नहीं सकबो। कल कर घटना के मोर बाबा जान देला। ओ कल कर घटना खरियान वाला तनी चुमा चाटी करत रहा से वाला? हाँ वही वाला। दादा बोला है एकले है नहीं जाबे? तो दादा के कह देबे मुई मिले के लिए नहीं सकबो। काले? काले की मोर बाप और जानला खल तो मुके मोरा ही देही। मोय भी जाऊन हले नी जीवन डहा आवी कने से कुट कुटे देवी रे बाबा। जा तो हाँ कहीं मरियो नहीं जाला जीवन डहा साला। मुके माफ कर दिया बस, मैं मजबूर हूँ। सीमा, सीमा बेटी बाबा तनी बैठ तो। एक ठो खुश खबरी है। का खुश खबरी है? तो के छोटे मालिक शादी करे के चाहत है। हाँ तोर माए भी बीमारी है, उके लगी 70,000 रुपया ऑपरेशन करे के ले। तो एखन देख हमनी के भगवान शांत देला। तोर एखन इतना बड़का घर में शादी ब्याह हुई, हाँ तोर माए कर भी ऑपरेशन हुई, हमिन कर लिए सब कुछ सुविधा हुई, घर दूरा भी हमनी कर ठीक हो जाए। मैं इतने चाहत हो बेटी तो कभी भी ना ना कर, ई रिश्ता के तो मना ना कर दे। अगर तो ई रिश्ता के मंजूर कर ले और सब हमनी का दुख दूर हो जाए। ठीक है बेटी तो सोच लेबे। बता मुके। छोटे मालिक मोर से शादी कर बुकाते। सुन ये बात मैं भी सुन लो, बाबा मुके बताला। देख माई कर इलाज के लगे छोटे मालिक पैसा दो थे, तो अगर छोटे मालिक से शादी कर लेबे हल माँ कर इलाज हो जाए। देख माँ हमिन के छोटे से लेके बड़का कलक बहुत दुख तकलीफ पेड़ के। हाँ आज उकर प्रति हमिन के कुछ कर्तव्य तो है नहीं। मुझे आकाश के बिना रह नहीं सकबू। तो छोटे मालिक से शादी कर देबे हले माँ कर ऑपरेशन हो जाए। देख आकाश बड़का है के कि माँ बड़का है के। हाँ हम इनके जितना तकलीफ करके बड़का कर रहा। तो सोच, तो अपने से सोच। कहाँ जाती है? ए भौजी, मुन्नी भाई के लगे हीरो छोड़ा से। भाई की देला? अब तो शादी भी हो गया कुमन कर। पिछुआ आ गेलो ना। तन्नी कुन आगे कहीं रहतो नहीं शायद मोरे से भाग तक होई। दादा से मिले काल नहीं जाए जे काले जबू मोई तार दादा से मिले के ले तो दादा से मोरर कोई रिश्ता ना के। हां काली संग कहतिस तो भौजी। तो दादा से कह देबे मोर शादी ठीक हो जाए। हां की कर से? छोटे मालिक से। कोई तो मोर दादा से शादी करबू कही रही और छोटे मालिक को हिसला। ऐसे में मजाक करत नहीं? नहीं मोय मजाक नहीं करत। मोर दादा तो तोरे से शादी करबू कहत रहे। तो इनका तो इसलिए खाना नहीं पुगो पाए और मुके का किया बा? गजब डुम्बो खाबे तो बहुत खराब करत इस मोर दादा के ठुकराई के कहियो खुश नहीं रहबे। मिले के आई हुई नहीं काबे घंटा के काले तो घासे छिलते रह काले बाबूजी नहीं आई अब तोर से मिले के ले उठोनी। हाँ छोटे मालिक से शादी करत है। ये कभी हो नहीं सकेला। सीमा छोटे मालिक से शादी करी। सीमा मोर से केकरो नहीं होगी। अमित तो मोके ठगत हिस नहीं। ओडियो टक मोके तो सीमा भौजी कहलक। सीमा ऐसा काल के करे सकेला। सीमा ये सुन ये मैं कैसे तो क्या मतलब कही जाइस तो তুই আর কালে আইস আমি তোকে নিবা তাহলে का তুই নি শুনলে। हां अमित को पता लग ये क्या मजाक है बता तो क्या मजाक है ये मजाक ना किए सच्चे। सीमा ये मैं क्या सुनो तो कि तो छोटे मालिक से शादी करे कला है। हां तो ठीक ही सुन ले तो तोर का। सीमा तू तो जिंदगी में मोर संगे साथ नहीं बाबू कह रही है सुख दुख में साथ देबू कह रही है। अरे कभी क्या कहती तो छोटका मालिक से शादी कर लेबे। তোর से मोर कोनो रिश्ता ना তুই মোকে ভুল যা। सीमा याद रखबे तो मैं कभी भुला नहीं सको ना। काले काले की मैं तो से प्यार करो ना। अब प्यार एक बार होवेला बार बार नहीं। तो बड़का धनी आदमी पाले के मते भुला गेले। मैं गरीब हूं सीमा, लेकिन प्यार सच्चा करो ना, मोर दिल गरीब नखे जानिस ला। प्यार प्यार कुछ नहीं होवेला, प्यार करके पेट नहीं भरेला, घर लेके मुके का खियाबा। तो इनका तो खुद ही खाना नहीं भूकेला और मुके का खिया। ये बात मुके आगे सोचे, वो सोचे के लिए देरी कर। वो तो बिना रोक नहीं सकती थी, तो ऐसा ना कहना। चल कहीं कहीं मोर घर चल। आकाश मोर हाथ छोड़, आकाश भी कहो तो मोर हाथ छोड़। चल सीमा ते मोर संग चल, आकाश मोर हाथ छोड़। मोर संग चलते चल चल। इतना दिन में अगर मुझसे कोनो गलती हो तो मुझे माफ कर दे। मैं गरीब हूँ तो लेकिन मोर का गलती थी मैं बताओ। भगवान मुझे गरीब करे जन्म दे, इसलिए मैं गरीब हूँ। मोर गरीबी के चलते तो मोर प्यार के ठुकरा दिले सीमा। कोई बात ना के मैं एकले जी लेबो, लेकिन भगवान से मैं ये दुआ करो ना तू जहाँ भी रह दुनिया में, जैसन भी रह, के कैसे भी शादी कर, तो सुखी रह। मोर दादा का दिल तोड़ के तो यहाँ आराम से बैठिस, अगर मोर दादा के कुछ होए नहीं तो तोर पूरा खानदान के काट के खत्म कर देबू। तो चलते मोर दादा खाना पीना छोड़ दे है, दारू हाड़ी पी के घूम चला था पगला नियर। अगर मोर दादा के कुछ होए नहीं तो देख लेबा मोर से बुरा क्यों नहीं होई। मोर मजबूरी के काले के पता मोके माफ कर भी आकाश। ए दादा आओ लग रहे, एक तो बात सुनबे नी, दिमाग के झनझनाई दे। क्या बात है? सीमा बजी काले शादी करत है, जानत है ना? काले शादी करी, शादी करे के लिए शादी करत है? नहीं दादा, सीमा भौजी कर मानी बीमार है, उके इलाज करे के लिए 70,000 कर जरूरत है। 70,000 छोटे मालिक देवत है, से ले सीमा भौजी ऊपर से शादी करत है। मुके तो सीमा ये बात कोई नहीं पता है। हाँ? तो के बताए रहता कल दे देते 70,000 रुपया और इलाज करवा देते। हमने तो गजब डूबू भाई के खैला, कहाँ से देते 70,000? ए दादा, सीमा भौजी तोरे से प्यार करेला, कांदत रहे उठो। सीमा भौजी सिर्फ तोरे से प्यार करेला दादा, मैं ऊपर आँख में आंसू देख लो। भगवान हम इनके गरीब बना दिलक भाई। सीमा मांगते खाली मैं के पैसा दे नहीं सकता। छोड़ दे मुझे, छोड़ दे, छोड़ दे मुझे, छोड़ दे मुझे, छोड़ दे। गोड़ लगी मालिक, लाने कहले बैठ के ले आनो मैं। मालिक की का तरीका है कि मरुआ पीट के लाने के लिए? पैदल आवे नहीं मारते साले, बुकवाई के लगवा पैसा। बड़े मालिक मोर पैसा दे बार मुझे। रुपया 8 देवे कि नहीं रे भाई? 500 रुपया दे रही ही, अरे कन 8000 रुपया रो रे मांगा थी मुकाला के दे। पूरा गांव में देवे ना तो कोई काले नहीं देवे रे भाई। पैसा नहीं देबू मैं। पैसा लागी, पैसा लागी, और पैसा लागी, पैसा लागी, पैसा ठो देवे के लागी, देवे के लागी, पैसा के देवे के लागी, देवे के लागी, पैसा के देवे लागी। कुछ भी कर लो, जान भी ले लो, लेकिन मैं पैसा दे के नहीं पारू, मैं नहीं दूँ पैसा। शिवनाथ के पकड़ के इनके फेंक दे हुजूर। पगला बाबा कहत रही ने शिवनाथ के काट के मुराई दिला। का कर दिता? हां कहां? वो नदी के गड़ा में। नहीं जाए तुम देख तो है कौन जगह? वो नदी जगह नहीं कि गुआ घाट से जगह गड़ा में है। चल चल देख के। बड़ा ठीक हुई तो एक है तो मैं जान लो दवाई सवाई सब लगाए दे हूँ। हाँ ये तो ठीक है हो जाए। हाँ लेकिन थोड़ा की के डॉक्टरी सेक्टरी कर दवाई लागी, जा मार्केट से एक डॉक्टरी दवाई लेके चला। ओ अच्छा डॉक्टर दवा आने पड़ी? हाँ बेटा डॉक्टर दवाई लाने पड़ी। तब तो मुझे मार्केट जाके पड़ी। हाँ अगला कल आएगी। अच्छा बड़ा हाँ तो हमने मार्केट जाके आओ थी दवाई लेके आओ थी। अच्छा अच्छा हाँ देखभाल कर हाँ ख्याल रख बे। हाँ हम मार्केट जाके आओ थी। हाँ जल्दी आबा। चल मोर कभी जाए के आओ। देख अब होश में आई गेला खान। सुमित तुए अरे तोय मोके का लखे चिन ले। मुके नहीं चिन ले तोय भुला गेला सुमित्रा। 20 साल आ गया मोर हाथ के काट के फेंक दे हो जमींदार तो कोई मत राखो। मोर जाए के आओ। ठीक ओ मथुरा दा किसका इतना दिन तक कहाँ रहीस तो? हमें तो सोचत रही तो मर गेले की का। सुमित्रा हाय मोर बेटा मन कहाँ है? तोर बेटा मन दुया जना है, तोर ले दवाई लाने जा है। चिंता ना कर, आई जाए होने से तो भेंट करवा देबू तो। इधर तो इनकर बाबा के। अच्छा तो क्या मतलब है? जमीन तो के तोर बाबा के हाथ काट के मारा दे रहा के। इधर तो इनकर बाबा के 20 साल आगे 20 साल आगे तो इन दो जन के मुके दे के जाए रहे जमींदार तोर बाबा के हाथ काट के फेंक देला की। एखन आई जाए तो मर गेल कह के तो इनकी नहीं बताला बेटा। तोर बाबा के बस देबा अब नहीं बस। ए बेटा मोर कसम खवा कसम खवा तैन जमींदार मन के ना छोड़बा। नहीं बाल नहीं बाल सुना के तो जल्दी मोर कसम खा जल्दी मोर कसम खा ना जमींदार मन के ना छोड़बा। हां हां हम तो कसम खाती मां हमें जमींदार मन के नहीं छोड़बा। नहीं नहीं मामा ई मोर दोस्त दिल्ली से आला तो मोर साथ में रही। ओ भेगना तोर दोस्त के लिए मोर भी भेगने लागी। आराम से करो, खाना पीना खाओ पियो, साथ में रहो। कृष्णा और लगे मालिक मालिक गड़बड़ हो गेला। गड़बड़ हो 20 साल आगे तो इनके हाथ काट रहा। काल के जान ले तो वो जिंदा है, मोर मन का बात सुन लो। जिंदा है के है जिंदा है वो पगला घूम चले नहीं से के। और उकर बेटा मन भी जिंदा है। हाँ क्या मने करियो मने? अरे वो आकाश और अमित है क्या नहीं, उके जे पैसे रहे सके तो मैं मार दिलो, तो उनकर सर में एखन मौत मन रहा थी। ए भौवा जानी सुन ले तो जा। मैं भी जाता हूँ। साल बाद में तो इनके पालो बेटा, आज कितना खुशी कर दिन रहे, लेकिन मैं दुख दे के चल गया दुनिया से। हमनी की कसम दे, हमके जिंदा नहीं छोड़े पड़ी, माय के कसम के पूरा करे पड़ी। चल उमके जिंदा नहीं छोड़ब, चल उमके खत्म कर दो अब। चल भाई उमके जिंदा नहीं छोड़ब हमरे, चल। Bye! मालिक साथे मार देला तोरे मारे का मालिक का करबो मैं।